जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के दोस्त अजय। स्वागत है आप सबके मोर चैनल मा। संगवारी हो, आज के ए वीडियो मा हमन सीखबोन छत्तीसगढ़ी बिहाव गीत, सज गे हे मड़वा, बराती तैयार हे, दुल्हिन के भाई ले लड़ना बेकार हे। तो एला हमन सीखबोन चौथा कली से। तो चौथा कली के नोटेशन हे। तो संगवारी हो, बिना देरी करे सीखथन गीत ला। वीडियो में आगे बढ़े से पहली अगर आप मन चैनल में नवा हो त चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू, ताकि आप मन ला ऐसने छत्तीसगढ़ी गीत के पियानो ट्यूटोरियल वीडियो मिलत रहाय। और साथ में बेल आइकन के घंटी ला दबाए बर झन भुलाहू, एखर ले जब भी मोर वीडियो आही तो आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। तो चला संगवारी हो, बिना देरी करे सीखथन गीत ला। तो संगवारी हो, ए गीत के जो फर्स्ट म्यूजिक है वो कुछ ऐसे टाइप से बजथे। ठीक है, तो यहाँ से चालू करबोन। चौथा कली के मेन नोट हमन ला पकड़ना है, तीन नोट, सा गा पा। यहाँ से सा गा पा, सा गा पा, दो बार, जैसे कि, ठीक। ओकर बाद यहाँ से ये वाला ए शार्प स्केल के सा गा पा, ठीक। यहाँ से चालू करबो, सा गा पा, सा गा पा, ओकर बाद यहाँ से सा गा पा, सा गा पा, ओकर बाद यहाँ से ठीक, यहाँ से ये वाला नोट। ठीक है, तो एक बार पूरा प्ले करके बताता हूँ। अतका ल दो बार प्ले करे के बाद यहाँ से ठीक, यहाँ से चालू करबो। और फिर से इही ला प्ले करना है। ठीक है संगवारी हो, ओकर बाद आही गाना। तो हमर गाना है, यहाँ से सज गे हे मड़वा बराती तैयार हे, तो यहाँ से ओकर बाद सेम नोटेशन फिर, दुल्हिन के भाई ले लड़ना बेकार हे। एक बार दोनों ला साथ में मिला के, सज गे हे मड़वा बराती तैयार हे, दुल्हिन के भाई ले लड़ना बेकार हे। ओकर बाद नाचो नाचो बजनिया के, यहाँ से नाचो बजनिया के संगे सब जोश में, यहाँ से नाचो बजनिया के संगे सब जोश में, लाबो दुल्हनिया जी डंके की चोट में, लाबो दुल्हनिया जी डंके की चोट में, लाबो दुल्हनिया जी। ठीक संगवारी, उसी टाइप से। तो एक बार फिर से देखथन शुरू से, यहाँ से। सज गे हे मड़वा बराती तैयार हे, दुल्हिन के भाई ले लड़ना बेकार हे, नाचो बजनिया के संगे सब जोश में, लाबो दुल्हनिया जी डंके की चोट में, लाबो दुल्हनिया जी डंके की चोट में, लाबो दुल्हनिया जी। ठीक, ऐसे टाइप से। ओकर बाद हमर अगला गाना, मतलब म्यूजिक रही। यहाँ से। ठीक, एक बार शुरू से बताता हूँ। सा गा पा, सा गा पा, सा गा, यहाँ लाना है ताने। कौन से? सा रे गा मा पा धा नी सा, नहीं, सा रे गा मा पा धा, धा। तो सा गा पा, सा गा पा, सा गा धा। ठीक, ओकर बाद ठीक, ओकर बाद जो गाना है, ऐसे करके अपन अंतरा। तो अंतरा हे, दुल्हिन घलो होही, दुल्हिन घलो, दुल्हिन घलो होही दुल्हा के इंतजार मा। ऐसे टाइप से करो, सेम नोटेशन फिर, व्याकुल हमरो दिल समधिन मन के प्यार मा। दोनों के नोटेशन सेम रही, ठीक है, दोनों लाइन गवाए हे, ओकर नोटेशन बिल्कुल सेम रही। तो एक बार फिर प्ले करना हे एला। ओकर बाद क्रॉस लाइन, ना, ना, नाचो बजनिया के संगे सब जोश में। यहाँ से नाचो बजनिया के संगे सब जोश में, ओ दुल्हनिया जी डंके की चोट में, लाब दुल्हनिया जी डंके की चोट में। तो संगवारी हो, इसी टाइप से आप मन पूरा गीत ला बजाए बर सीख सकत हव। तो आज के लिए बस अतका, मिलथन कोई अगला वीडियो में। वीडियो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। अउ अगर आप मन ला कोई लगत होही कि कोई गाना छत्तीसगढ़ी बिहाव में काम आवत होही अउ ओकर ट्यूटोरियल मैं नहीं डाल पात हूँ, तो मोला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहू कि भाई अहू गाना की ट्यूटोरियल छत्तीसगढ़ी बिहाव में होना चाहिए, ऐसे करके। तो ठीक है संगवारी हो, बस आज के लिए अतका, मिलथन कोई अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।